जमीन सरकारी है। वो जमीन हमारी है। किसान एकता जिंदाबाद। जो जमीन सरकारी है, वो जमीन हमारी है। जो जमीन सरकारी जिंदाबाद। किसान एकता जिंदाबाद। किसान एकता जिंदाबाद। हक इत्थे रख। साडा हक इत्थे रख। साडा हक इत्थे रख। राष्ट्रीय किसान संगठन जिंदाबाद। राष्ट्रीय किसान संगठन जिंदाबाद। राष्ट्रीय किसान संगठन जिंदाबाद। किसान संगठन जिंदाबाद। जमीनों की बेदखली बंद करो, जमीनों की बेदखली बंद करो, बंद करो। की बेदखली बंद करो, बंद करो। जो जमीन सरकारी है, वो जमीन हमारी है। एह् जेह्ड़ा आंदोलन ऐ, एह् जेह्ड़े इत्थूं दे गरीब किसान न, जि'नें 70-80 साल होई गेआ जमीना दी काश्त करदे, उं'दी जेह्ड़ी बेदखली ऐ, उं'दी बेदखली दे खलाफ एह् जेह्ड़ा प्रदर्शन ऐ, एह् प्रदर्शन असें तसीलदार मड़ीन के दफ्तर के सामने असें एह् लोक करा ने आं। और साढ़ा जेह्ड़ा मैसेज ऐ, एह् गवर्नर एलजी साहब कोल पुज्जना चाहिदा, और ताकि जेह्ड़े लोक न, इं'दा जेह्ड़ा ऐ भला होऐ, इं'दा जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी जमीनां दी काश्त करदे न, इं'दियां जमीनां जेह्ड़ियां न, इं'दे कोल रौह्न, और इं'दे बच्चें दा जेह्ड़ा ऐ पालन पोशन जेह्ड़ा ऐ, ओह् अच्छा होऐ। ओ राजीव जी, थुहानू पता, कुछ दिन पैह्ले इस रेवेन्यू डिपार्टमेंट दी अफसरें जां लोकें हमारे कुछ किसान भाई, जेह्ड़े कोई 70-80 साल पैह्ले इक जमीन गी आबाद कीता, जंगल गी, और आबाद करवाया उसी जंगल गी कोला, और एह् कोला आर्डर ही उ'नें सरकारें दा, जि'यां उ'नें साढ़े दादे परदादे आखेआ कि जंगल तुस साफ करो ते इस जमीन गी आबाद करो, ते इसी इस्तेमाल करो। एह् कुछ दिन पैह्ले इक नोटिस कड्ढा दे, कोई बोर्ड ला दे साढ़े लोकें दी जमीनें बिच, जेह्ड़े बेचारे, जि'नें लोकें 70-80 साल होई गे उस जमीन गी इस्तेमाल करदे, ओह्दे खलाफ अज्ज साढ़ा दिक्खेआ तुस प्रदर्शन ही तसील मड़ीन च, जेह्ड़े साढ़े तसील दे मड़ीन दे लोक इत्थै आए दे न, एह्दे खलाफ अज्ज प्रदर्शन ही। ओह् अस एह् आखने आं गौरमैंट गी कि इक जेह्ड़ा रोशनी एक्ट बनेआ, ओह् अज्ज कोला 2000 जे सरकार ही जां ओह्दे बाद जे सरकार, उ'नें इक एक्ट बनाया, रोशनी एक्ट। ओह् बनाया इ'नें गरीबें लोकें बास्तै कि जेह्ड़े गरीब लोक न, जेह्दे अपना परिवार दा पालन पोशन करदे, जे कोई 2 किल्ले जमीन ऐ, 3 किल्ले जमीन ऐ, 4 किल्ले जमीन ऐ, उसी ओह् इस्तेमाल करियै जां उसी यूज़ करियै ओह् अपने परिवार दा, बच्चें दा पालन पोशन करदे हे। अज्ज एह् सरकार गी केह् नौबत आई कि जेह्ड़ी ओह् बी जेह्ड़ी उं'दे कोल कोई कमाऽ जमीन ऐ, कोई 4 कनाली ऐ, ओह् बी उं'दे कोला छीना दे, उ'नेंगी खाल्ली करवा दे। ते अस चाह्न्ने आं कि ठीक ऐ, रोशनी एक्ट जे कुसै आदमी ने खत्म कीता हाई कोर्ट च, एह्दे खिलाफ पिल लगाई। शैह्रें च करोड़ें रपेऽ दियां एह् जिन इंसान ने कीता, एह्दे खिलाफ कोई कोर्ट च, कोई वकील ने, किसी ने बी इक पिल एह्दे खिलाफ लाई कि रोशनी एक्ट खत्म होना चाहिदा। अस चाह्न्ने आं कि रोशनी एक्ट कुंदे खिलाफ ओह् खारज होना चाहिदा, जेह्ड़े माल बनाए दे, जि'नें मैह्ल बनाए दे, जां कोठियां बनाई दियां, जां होटल बनाए दे, जां खड्डां मल्ली दियां, खड्डें पर कब्जे कीते दे। अस चाह्न्ने आं कि उं'दे खिलाफ एक्शन होना चाहिदा। ओह् जि'नें एड्डे महारथी बैठे दे सिटियें च, शैह्रें च, जि'नें रोशनी एक्ट दा फायदा लेआ, उ'नें लोकें फायदा लेआ। ते जि'नें कोर्ट च इक पिल लग्गी, एह् सारे जेह्ड़े गरीब लोक ओह्दे च होई गे उस चक्की च। अस चाह्न्ने आं गौरमैंट गी, अस आखने कोर्ट दी साढ़ी अपील ऐ कि इक दोबारा एह्दे पर सोच विचार कीता जा और उं'दे खिलाफ एक्शन होना चाहिदा। जे बड्डे बड्डे महारथी बैठे दे न, जि'नें माल बनाए दे न, जि'नें खड्डां मल्ली दियां न, जि'नें कुसै ने होटल बनाए दे, कोठियां बनाई दियां, मैह्ल बनाए दे, उं'दे खिलाफ एक्शन होना चाहिदा। रोशनी एक्ट उं'दे खिलाफ खत्म कीता जा और रोशनी एक्ट इं'दे वास्तै लागू कीता जा, जेह्ड़े साढ़े बेचारे गरीब जनता, जे 80-80 साल होई गेआ जंगल पुट्टियै, जे अज्ज बच्चे पाला दे, कोई फीसां देआ दे स्कूलै, कुसै कुड़ी दा ब्याह् ऐ, कुसै मुड़े दा ब्याह् ऐ, उ'नें लोकें गी केह् तंग करा दे? अस गौरमैंट गी इ'यै पुच्छना चाह्न्ने आं कि दोबारा एह्दे सोच विचार कीता जा। अगर ऐसा कीता तुसें, ते अस लोक चुप्प निं बौह्गे। एह् गरीब जनता जेह्ड़ी बी ऐ, जिन लोकें कोल थोह्ड़ी थोह्ड़ी जमीन ऐ, एह् सारे लोक सड़कें बी उतरने गी त्यार न। ते चाह्न्ने आं दोबारा गौरमैंट गी कि इं'दे जो ऐ, उं'दे खिलाफ एक्शन कीता जा ते जेह्ड़ा रोशनी एक्ट ऐ, इं'दे लोकें वास्तै लागू कीता जा। और दोबारा एह्दे पर सोच विचार कीता। और दूसरी गल्ल, एह् बी अस गौरमैंट गी आखने आं कि 6 एकड़ जमीन इक परिवार गी दित्ती जा। किन्नी? 6 एकड़। अगर 6 एकड़ कोला बद्ध ऐ जेह्दे कोल, ओह्दी कड्ढी लै। ओह् सरकार जिन्नी बी ऐ ओह्दे कोल, ओह् अस चाह्न्ने आं ओह्दे कोला जमीन बापस लेई जंदा। ते इक परिवार गी 6 एकड़ जमीन, जिस स्हाब दी मंग्हाई ऐ थुआढ़े सामनै, 6 एकड़ जमीन जेह्ड़ा बाहेगा, अजकल किन्नी मंग्हाई ऐ। अगर उस्सै जमीना पर सब किश करना होग, बच्चे पढ़ाने न, कुसै ब्याह्ना ऐ, कोई मकान बनाना ऐ, कोई रोजी रुट्टी बनानी ऐ, किन्नी मंगाई ऐ। अस चाह्न्ने आं सरकार अग्गें साढ़ी इक अपील ऐ कि 6 एकड़ जमीन इक परिवार दित्ती जा, अगर ओह्दे कोल फालतू ऐ जां ज्यादा ऐ, 6 एकड़ होआ, ओह् लेई लै सरकार, सानूं कोई ऑब्जैक्शन निं। ते अस दोबारा थुआढ़े माध्यम कन्नै एह् गौरमैंट गी चेताना चाह्न्ने आं कि इस रोशनी एक्ट गी इं'दे लोकें आस्तै लागू कीता जा ते उं'दे बास्तै हटाया जा, जे बड्डे बड्डे मैह्लें आह्ले, जेह्ड़ा शैह्री, जे खड्डां मल्ली दियां, होटल बनाए दे, माल बनाए दे, करोड़ें दी जायदाद आ उं'दे कोल, उं'दे बास्तै एह् लागू कीता जा। और एह् सर्वे होना चाहिदा, दोबारा सर्वे कीता जा, गौरमैंट करवाया जा, और मुड़ियै जोर देइयै आखगे कि दोबारा सर्वे होना चाहिए ते जेह्ड़े लोक 70 साल दे, 80 साल दे अपनी रोजी रुट्टी कमा दे, उं'दे बास्तै रोशनी एक्ट लागू होना चाहिदा ते उं'दे खिलाफ एक्शन होना चाहिदा, जिनें लोकें बड्डे बड्डे माल। एह् जनाब, इस वास्तै रक्खे दा धरना, इत्थें 5-7 दिन होआ, इक वाक्या होआ, तहसीलदार साहब, नायब साहब गे, पटवारी गे, तो इक जेह्ड़ा उत्थें उ'नें अपना कुल्ला पाए दा हा जां जमीन पर कब्जा हा ओह्दा, तो हून बी सच्चे न तहसीलदार जां उ'नें उप्परा हाकम, आर्डर औंदा, ओह् बी सच्चा, जिन्न मतलब 70 साल शा बैठे दे होआ। असें फिर सोचेआ कि एह् ते लड़ाई पेई जाग, इत्थै लोक इन्ना गुस्से च न, जिसी असें पुच्छना, रमाल सिंह, इन्नै आखेआ, "में बी दराट चलाना", उन्नै आखेआ, "में बी दराट चलाना।" असें सोचेआ, एह् दराट गै चलदे रेह् ते केह् बनग? जे पटवारी तसील, ओह् बी साढ़े न, जे लोक न, ओह् बी साढ़े न, जे पुलिस आ, ओह् बी साढ़ी ऐ। एह् फिर असें इक मतलब बेहियै इत्थै मड़ीन इक मीटिंग कीती ऐ, ओह्दे च आखेआ ते एह् जेह्ड़ा मतलब प्रोग्राम ऐ, इसी अस जन अंदोलन च और इसी अस मतलब पार्टी बनगे, हाई कोर्ट च जागे। असें द'ऊं वकीलें गी मतलब टैलीफोन कीते न, इक ते जेह्ड़ा मतलब गौरमैंट दिंदे ना उसी लीगल सैल, तो मेरे कोल नंबर ऐ हा किन्ना हाई कोर्ट दा, उ'नें आखेआ, "तुस आओ साढ़े कोल, अस मतलब थुहानू फ्री मतलब देगे।" ओह्दे बाद कल गै धर्मपाल होरें इक इन्ना सज्जन हा, उसी कीता, उ'नें आखेआ, "भाई, बिल्कुल अस जानने आं गलत ऐ।" और साढ़ी जेह्ड़ी उत्थें किन्ना एसोसिएशन ऐ साढ़ी किन्ना जेह्ड़ी जम्मू हाई कोर्ट च, में उत्थें प्वाइंट रखगा। तो अस हाई कोर्ट च बी पार्टी बनगे और उ'नेंगी दसगे कि महाराज, एह् साढ़े नै बेइंसाफी होआ दी ऐ। दिक्खो ना, जि'यां इ'नें दस्सेआ बेचारें, कदूं बेचारें किन्ना पुट्टियां जमीनां, एह् जिन्ने इत्थें आए दे न, एह् सब न। और में थुहानू दस्सना, असें एह् प्रोग्राम मता निं कीता। असें कल सिर्फ, सोहन सिंह आया, महां, "यार, इ'यां गल्ल ऐ, चलो साढ़े नै।" इन्न गड्डी फेरी, मंडाल ऐ, नौ चकले फिर ते किन्ना इत्थें, किन्ना, हां, द'ऊं च'ऊं पिंडें गेआ। अब कल अस जाई निं सके, कल चूंकि बड़ी ठंड ऐ, तो असें इस कम्म गी पूरे कोट पुन्नू कोला लेइयै सारे जिन्ने बी साढ़े हैन, हज़ार हा दी तादाद च इत्थें मतलब लोक किट्ठे होङन। बड़ा जुल्म साढ़े नै होआ दा। एह् फिर मास्टर आखेआ, "नेईं, मेमोरेंडम जेह्ड़ा देना अज्ज, अज्ज साढ़ा इ'यै देना असां, नेईं ते साढ़े कन्नै होर बी बड़े" प्रोटेस्ट बी कीता तुसें? हां, हां जी, हां। तो अस यानी चाह्न्ने आं ते होर बी साढ़ी जेह्ड़ी डिमांडां न, ओह् बी अस ओह्दे किट्ठा करियै ते एह् इक बड़ा बड्डा अंदोलन असें हून कल्ला परसूं आह्ला चलाई दित्ते दा। हून असें 2-3 दिन इसी मतलब इत्थै खत्म कर, धरना देना और ओह्दे बाद असें लगातार धरना, लगातार। जिन्न तक सरकार बिल्कुल, जिन्न चिर सरकार नेईं मनग, असें इत्थै धरना मतलब दिंदे रौह्ना। बड़ा जुल्म ऐ। दिक्खो ना, गीता जी आखे दा, जुल्म करना बी मतलब पाप ऐ, जुल्म सैह्ना बी पाप ऐ, जुल्म दिक्खना बी पाप ऐ। अस, ठीक ऐ, मेरी जमीन निं ऐ, लेकिन अस दिक्खने रमाल सिंह आई, एह्दे प्यो गी दिक्खेआ असें, एह्दे पुत्तरा गी दिक्खेआ असें, अग्गें उं'दे पुत्तर दिक्खे न, चौथी पीढ़ी आई ऐ। केह् गुनाह् ऐ इन्ना कीता बेचारे ने? अज्ज घमा घमा जमीनां आवा दी, अज्ज इ'नें कड्ढी दित्ता, केह् खंग ने? अस चाह्न्ने आं कि गौरमैंट जेह्ड़ी ऐ, गवर्नर साहब इ'यै आखेआ, जनाब, इक सर्वे कराओ, इंक्वायरी कराओ, दिक्खो इ'नें घर घर, घर घर जाइयै दिक्खो, हर पिंड जाइयै दिक्खो कि क्या जेह्ड़ी जमीन मल्ली दी इ'नें बजुर्गें, ओह् गलत ऐ जां ठीक ऐ। जे ठीक, शैह्रें च दिक्खो ना, उ'ऐ गल्ल ऐ। ओह् सानूं पता लग्गा कि जिसलै उ'नें मतलब कानून बनेआ, ओह् लिखदा हा कि 1998 कोला पैह्लूं जेह्दा बी मतलब कब्जा ऐ, उसी ओह्दे पर, उसी मतलब ओह्दा मालकाना हक दित्ती जा। तो ठीक ऐ, 2002 च कानून बनेआ, पास होई गेआ। कानून पास होने दे बाद शैह्रदारी बड़े चलाक होंदे न, बड़े लायक होंदे न। उ'नें पटवारी तसीलदारां मिलियै रपेआ 4-4, 2-2 ज्हार देइयै खड्डां जेह्ड़ियां ओह्दे गरदौरियां अपनी करानी। मतलब हून ओह् कीमत पेई ऐ, 100 रपेआ कनाल ही, 100 रपेआ होनी, हून ओह् बिल्डिंगां पेइयां। चलो, इक वकील उसी कोई मतलब लगदी होनी कुसै ने, उन्नै आखेआ, "महाराज, एह् सरकारी जगह ऐ, एह् कि'यां इत्थें बंदा थोह्ड़ा खड्ड, खड्ड थोह्ड़ी पुटदी ऐ।" लेकिन उ'नें कराई लेई गरदौरी, उ'नें रलियै। एह् जेह्ड़ियां चीजां जेह्ड़ियां न, एह् बहुत जुल्म ऐ। असें इत्थें मड़ीन मीटिंग कीती ऐ, बड़े लोकें आखेआ, "एह् साढ़ी जमीन निं", लेकिन साढ़ा फर्ज बनदा, साढ़ा धर्म बनदा, असें इं'दी इमदाद करनी। और असें ते हून प्रण पाए दा, साढ़ी जेह्ड़ी राश्ट्री किसान संगठन ऐ, असें ते पिंड पिंड जाना जाना। हून जाइयै इक बड़ा बड्डा अंदोलन फ्ही चलागे। एह् समझो तुस, हून अज्जै कोला बिल्कुल शुरू होई गेआ। और अस जाई निं सके क्योंकि साढ़े कोल मौसम खराब हा, ना अस पैदल जाई सकने। चलो, परसूं अस द'ऊं च'ऊं पिंडें गे, एह् द'ऊं त्रै पिंडें दी मतलब ओह् ऐ, बाकी लोक न। अच्छा। मेरा नांऽ करन चंद ऐ। जमीन मेरी गुजराल च, तसील हीरानगर बिच पौंदी ऐ, भलेआं बार्डर उप्पर ऐ। जिसलै में हायर सकैंडरी पास कीती, हायर सकैंडरी पास कीती एग्रीकल्चर थ्रू। मेरी शुरू तो मर्जी एह् ही कि में एग्रीकल्चर लाइन, मतलब, में जां बिच, जां नौकरी मिलै, जां जमीन आबाद करां। साढ़ी कोई मां प्यो दी कोई जमीन नहीं है। उस वक्त में डीसी कठुआ कोल गेआ, में रेवेन्यू मिनिस्टर, इक मिनट, रेवेन्यू मिनिस्टर साहब अयूब खान साहब कोल में गेआ, उत्थै में दरखास्त लेइयै गेआ। हां जी, मीर कासिम दी सरकार ही उसलै। में जिसलै अयूब खान साहब दे नांऽ पर दरखास्त बनाई, रेवेन्यू मिनिस्टर दे नांऽ पर दरखास्त बनाई, उं'दे कोल गेआ में, उं'दे कोल कीती गल्ल। में आखेआ, "जनाब, मिगी नौकरी कोई नहीं मिला दी और में जमीन बाह्ने दा इश्क बी ऐ, में एग्रीकल्चर दे थ्रू, में एग्रीकल्चर हायर सकैंडरी पास कीती दी ऐ, मिगी जमीन अलाट कीती जा जनाब।" उ'नें मेरी दरखास्त गी मंजूर करी लेआ। डीसी कठुआ सुषमा चौधरी जनाब, उसलै 1975 दी गल्ल ऐ। उस वक्त में उं'दे कोल, उ'नें फारवर्ड कीती, डीसी सुषमा चौधरी, डीसी कठुआ दी फारवर्ड कीती। में उं'दे कोल गेआ, उ'नें आखेआ भी लोकल अलाटमेंट इस वक्त बंद न, इसलै सिर्फ 65 और 71 दे रफ्यूजियें बास्तै खु'ल्ली ऐ, थुआढ़े बास्तै नेईं ऐ। में सर, कोई डर निं मैडम, कोई डर निं, मिगी तुस सरकारी नौकरी पर लाई ओड़ो, में पढ़ेआ लिखेआ आं। उ'नें आखेआ ठीक ऐ, थोह्ड़ा सोचेआ, सोचने दे बाद आखन लगी, "भाई कोई गल्ल निं, जिसलै खु'ल्लङन तेरी अलाटमेंट करी ओड़गे।" उ'नें दरखास्त तसीलदार दे नांऽ रैफर करी ओड़ी। तसीलदार साहब कोल में आया, उ'नें फिरी मतलब अग्गें दरखास्त मेरी चलाई। उ'नें ओह् नैब गी लिखेआ, नैब ने पटवारी गी लिखेआ, पटवारी मौके पर गेआ, बकायदा बकायदा सारा कुछ मतलब कीता उ'नें, लंबरदार गी बिच्च लेइयै उ'नें मिगी नशानदेही दित्ती, "एह् तेरी सरकार जमीन आबाद करी लै।" में करी लेई आबाद। उसलै आबाद करी लेई, आबाद करने दी दरखास्त बी जिसलै कंप्लीट होई गेई। किन्नी जमीन ही ओह्? जमीन उसलै 6-7 कमां जमीन उसलै है ही। अच्छा। जिसलै आबाद जमीन में करन लगी पे, एह् मतलब दरखास्त ओह्दे कोला पैह्लें पैह्लें जिसलै दरखास्त कंप्लीट होई गेई, ओह् दरखास्त में कंप्लीट करियै ओह्दा नंबर लग्गा 4/1975। एह् डेट लग्गी, मतलब डेट 1975 और ओह्दा नंबर लग्गा 4। ओह् में दरखास्त कानूनगो दे मतलब दफ्तर जमा कराई ओड़ी। ओह्दे बाद में जमीन पुट्टना शुरू करी दित्ती। जमीन पुट्टी में उसी। जमीन पुट्टने दे बाद जिसलै 30 साल दे करीब करीब में उसी जमीन पर खेतीबाड़ी करदा होई गेआ ना, ओह्दे बाद च मिगी नोटिस आया कि तसील दी तरफों नोटिस आया भई तूं 2001 दे तैह्त रोशनी एक्ट बनेआ ऐ, तूं फार्म भरो, अपने जो गौरमेंट ने जेह्ड़ी फीस निर्धारत कीती दी ऐ ओह्दे मताबक फीस भरो ते थुआढ़े नांऽ इंतकाल होई जाना, होई जाना। में ऐसा कीता कनून दे तैह्त, हां जी, कनून दे तैह्त। फाइल होई पास? बिल्कुल। अच्छा। मेरा नांऽ, मेरा रोशनी होई गेआ, रोशनी होई गेआ। लेकिन बाद च जिसलै आर्डर आया। केइयें लोकें मतलब इ'यां कीता, उ'नें, हां, फरलो जिसलै मतलब केइयें लोकें कीता होग, सानूं केह् पता इन्नी गल्लें दा। साढ़ा ते स्हेई हा, असें ते सारी फाइल शाइल स्हेई ऐ। मतलब ओह्दे बाद च इ'नें सुनेआ कि इ'नें सर रोशनी कट्टी ओड़ेआ। साढ़े ने बहुत बड़ी बेइंसाफी होई ऐ मेरे नाल। इस करियै में चाह्न्नां तुसें अपनी पूरी जिंदगी इस कम्मै च लाई दी। इस्सै कम्मै लाई ओड़ी पूरी जिंदगी। होर कोई कम्म निं सिक्खेआ में, जुआनी च में कोई कम्म निं सिक्खेआ। अगर में ड्राइवरी सिखदा, कोई होर कम्म सिखदा। 12वीं पढ़े दे हे तुस? 12वीं पढ़े दा, एग्रीकल्चर दे तैह्त। अच्छा। में चांह्दा हा कि इ'नें टैक्नीकल हे तुस? हां जी? टैक्नीकल पढ़ाई कीती? टैक्नीकल पढ़ाई कीती दी। लेकिन गौरमेंट ने कोई मेरा ओह् निं, मतलब कोई मुल्ल निं पाया। केह् चांह्दे ओ तुस? जेह्ड़ा अनाज पैदा करना, में कनक पैदा करना, में कल्ला निं खंदा, में सारी जनता खंदी ऐ। हां जी, में कोई माड़ा निं करा दा ऐ, लेकिन एह् फिर बी साढ़े कोला जमीन खोहा दे न। एह् गलत ऐ? एह् बिल्कुल गलत ऐ। एह् नेईं होना चाहिदा। एह् जेह्ड़े मोदी साहब जेह्ड़ियां जमीनां, जेह्ड़ियां गरीबें गी जेह्ड़े नाज बंडा दे न, एह् कोह्दा नाज बंडोआ दा? एह् साढ़े गरीबें दा नाज बंडोआ दा, किसानें दा नाज बंडोआ दा। इ'नें अपने हत्थें दा लठियां चलांदे हैन एह्। जिंदियां जमीनां, जेह्ड़े नाज पैदा करियै इन्नी पब्लिक दा पेट भरा दे, और मोदी साहब गरीबें गी इन्ना अनाज बंडा दे, उ'नेंगी सगुआं इन्ना कोई welcome करना चाहिदा, इ'नेंगी कोई खुशहाल करना चाहिदा, इं'दे बारै सोचना चाहिदा। इं'दे कोला जमीनां कड्ढी जा, इ'नें खाना केह् ऐ? इ'नें फाइलां खानियां, इ'नें फाइलां खानियां कि इ'नें कागज खाने न? केह् इ'नें जिमींदारें दी मेह्नत ही खानी ऐ इ'नें लोकें।